सभी बच्चे लोग आ गए हैं? बुलात हों ना। राहुल। मैडम। समीर। हाँ मैडम। विकास। हाँ मैडम। कामना। हाँ मैडम। सालू। हाँ मैडम। सतीश। हाँ मैडम। दिव्या। हाँ मैडम। सब आ गए हैं ना? ये दू झिन गधा टूरा मन अभी तक नहीं आए हैं। ये करिया अउ सुखड़ू, इमलन एक चिटी दिमाग नहीं है लइका मन के, तभे पूरा स्कूल भर गधा कस रहिथे। नहीं देखी तो पीछे वाला मन वो व्हीलचेयर लगवा ले। हाँ। तो कैसे रे, आ गए तुम दोनों जी? मैडम, वो का कथे, वो वही कक्षा के भोर हम पीछे वाला कक्षा में चल दे रहेन, वहाँ मुर्गा बनात रहिस, हम सोचा खा के जाब। ये तुम्हार रोज के काम है बेटा, तुम्हार दोनों जी के, तभी तुमन गधा रहिथा, तुमन दोनों के दोनों। एक का करबे सुखड़ू? मैडम, का करबे? मुर्गा बनाथन कैसे? बने हन रे, हम ही बनाए हैं, कोन बनाए है? लेकिन वो आने वाला मुर्गा है मैडम। का वाला मुर्गा है? ऐसे गोड़ में तरी घुसेर के वाला। मैं बनवाऊं? नहीं, उसका नहीं मैडम, उसका वाला मत बनाओ। हाँ, तो तुमन इतना टाइम में काबर आए बता? तुमन का का करत हो तुम दोनों जी? आए, आगू में एक ठो तालाब आ गइस हे तो कम से कम एक ठो मछली है, बुड़ुक ले करिस हे तो पकड़े भुला गए। नहीं, तो तोला पढ़ाई ज्यादा, तोला मछली पकड़ना है। वही धोखा में आने कक्षा में घुसर गए हैं मैडम, हम समझे का। तुम दोनों के दोनों, तोर दाई, तोर ददा, तोरो दाई, तोर ददा, तुम दोनों झिक बुला के लावा मोर तीर। ऐसने करथे को तोर बेटा मन। एक दे बात के बाद हम नहीं ये करिन, नहीं गा करिया। कान पकड़ के। एक दे। चलो जाके मुर्गा बना। दे ना, आज मत बना मुर्गा। हमार मैडम हम नहीं बनवाएगा, जानते हो ना। नहीं बना। वो मैडम भले बनावे। कान पकड़ा तुम दोनों के दोनों। कान पकड़ दिए नहीं ते हम आज के बाद। सिया राम नहीं बोलिन हम। कैसे गा? ठीक? ठीक। ले, ले, पढ़ा मैडम, हमार हाजिरी का तो डाल पहली। ले। हाजिरी डाल। तो ये बता, तुमन मछली कतका कन पकड़े हैं? मछली नहीं। मत बताबे रे करिया, मैडम मन ललचही ने। हाँ। मांग मुंगा ले निपोर। मत बताबे, चुप्पे लुको कहन। नहीं, नहीं पाहन मैडम। नहीं पाहन। तुमन झूठ बोलत। बड़का बामर रहिस तो भाग गइस। फिसल गइस। खोखी तो कोई से नहीं पाहन, कुछ नहीं पाहन, बामर खोखी भाग गइस। तुमन कुछ काम के नहीं है, तुम दोनों के दोनों। ले ले तो हमार हाजिरी पे बोला पर। हाजिरी भरवा दे। चले भरत हो करिया। आए हो मैडम। सुखड़ू। आए हो मैडम, देखत तो हूँ देखा था। अरे हाजिरी भरे ले, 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 ले ना, वो ले ना। ए, मैडम, ले ले। अच्छा, तुम दोनों जी के सवाल है ना? बतावा, 15 अगस्त कौन सा तारीख के होथे? 15 अगस्त। 15 अगस्त बड़का तिहार है। 28 तारीख के तो मनाथन। वही तो, 28, 20 तारीख होबे करी। अगस्त, अगस्त माने अरे, 18 तारीख। समारोह टूर है, तेरे महीना तो आए। हाँ, हाँ, भाई, वैसे झंडा लटके रही। 15 अगस्त, 18 तारीख। वही दिन का होइस भैया, बताओ का? एक झिटुरी के फूल दे हमके गए। खैरी के टमार के देखा था तो फूल है गंवा में ही। काला देव, अब ऐसे खोचनहा वाला देखे जाथे। तो ये लइका मन ऐसे झंडा धर के जात रही। तुमला का बोले अभी, तुमन का बोले बर भिड़ गए हा? 15 अगस्त कौन सा तारीख के होथे? वो तो निर्णय होता मैडम के पास समय निर्णय होता, सलाह होता। वहाँ तो पंचायत सुनिए में बैठे हो अरे ना। कुछ आने पूछा है, अच्छा नहीं लगा सवाल हमको। ये लइका लोग पूछ 15 तारीख कौन दिन होथे गा? कौन दिन होथे 15 अगस्त? बता सियान। बता देवन दादा, मैडम हम तो मार डर ही यार, जल्दी बता देवन। 15 अगस्त कौन तारीख को चलेगा बता? कै तारीख को होथे? अच्छा समीर, तो नाम कैसे के बता? Oh no! ये देख, वो लइका बोल डारिस 15 तारीख। हम जानत हन, हम जानत हन, 15 तारीख के होथे। हमका पता है। ना, ना रे, हमका पहले ले पता रही। पता रही। 1 से लेकर 10 तक गिनती करना। कुछ, कुछ, कुछ। 1 से लेकर चला तो तुम दोनों 1 से लेकर 10 तक गिनती गा के सुनाओ। 1, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। तेरे सुखड़ू। वो तो एक बताओ। 1, 2, 4। 4 नहीं होय। 1, 2 के बाद में आथे 3। मैं 3 नहीं कहूँ। काबर नहीं कहा? एक दिन 3 के हाथ तू कूलर बिन के दे। अरे सुखड़ू, काय समझ गए रे? वो आने तो गणित नहीं जाना हूँ मैडम, कुछ अंग्रेजी में अंग्रेजी पूछे ना, अंग्रेजी में आथे थोड़ थोड़। अंग्रेजी पूछे ना। अंग्रेजी आथे तोला? चल, अंग्रेजी मा गिनती गिन। अंग्रेजी में गिनती। एक। वन। एक, दो, दो, तीन, थ्री, चार, फोर। मैं तोला अंग्रेजी में बोले बर नहीं कहे हंव, गिनती गिने बर कहे हंव। अंग्रेजी में तो यही तो गिनती मैडम। एक, टू, तीन। एक कैसना करके पाला पड़ गयो, हे भगवान। अउ कुछ समीर, तैं गिन बेटा, तैं बता रे। मैडम। स्कूल पंखा लगा, बहुत गर्माथे। हाँ। है ना? तुम्हार बर? हमरे एसी मंगवाहूँ तुम्हार बर। नहीं, बिल्कुल, बिल्कुल। आप मन के मंगवा दे मैडम। तोर हाथ पाँव ला हम चोरब दाई चूल्हा में वो। तैं ना सुखरू, तैं ज्यादा मत बोल। जब मैं गिनती बोले हंव, त तैं नहीं बोले सके। चल ये बताओ, 26 जनवरी कौन सा तारीख को होथे? हम तो ना 27 तारीख के मनाए रहेन हमन। मैं, मोर घर में पड़ोसी के छट्ठी रहिस ना, तो मना नहीं पाएन। नहीं भैया, करिया भैया, तो ओ दिना पान रंग माता है, तो कुकरी उकरी के लुको के 27 तारीख के हम मना दिए रहेन। तोर ना, तुहार ना, दोनों के दोनों ना, 26 जनवरी कौन सा तारीख के होथे, बतावा? जैसे 15 अगस्त, 15 तारीख। ये बता। 26 जनवरी, अच्छा सवाल। अच्छा सवाल है, लेकिन बतावा कौन सा दिन में होथे और कौन सा तारीख में होथे? तारीख तो नहीं जाना, लेकिन दिन बताए थे, बुधवार पर रहिस हे। बड़ा अच्छा दिन होथे बुधवार। बुधवार पर। आर का? आर, आर का आ। आ। नहीं दिखत हे का, लट्ठा म चली। मैडम, मैडम, एक मिनट, मैडम, थोड़ा कुछ का है, कुछ लगा ले बना, वो अ के जगह में उल्लू के जगह में आथे भाई। उल्लू एके हो जाथे भाई, तो हमको पता नहीं चलता। तुम्हार आँखी मन उल्लू जैसे सीधा देखा है, दे, ये दे, अनार का है यहाँ। उल्लू को देखा है मैडम। आप बोलिए। ए दे हे मोर दादा, ए, एला पढ़ा। उल्लू तुम्हारा दादा है मैडम। वो तुम्हार दादा है, मोर दादा नहीं। ले, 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 पढ़ा तो। तुमन इसने करिया ना खावा। अनार के आ। सीधा पढ़ा, मैं पढ़ात हूँ अनार के आ। आगे बढ़ा। आम का? आ, के आ। ये का लिखा है? आ। अम्मा? ऐसे मतलब वही उसने आमा कहे है तो बताए हम। नहीं भैया, करिया भैया। आमा तो ले, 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 ले। यार, बकवास है, चुप करिया। ले, ले, मैडम, ले। ये चश्मा पहनते नहीं दिखा सर, मैडम। चल, निकाल चश्मा, पढ़े बर आए, लाइन मारे बर आए हस। कैसे करबे मैडम, कर दे। इमली का? इमली के का होथे मैडम? हैं? वो का है वो? इमली है, लेकिन इमली के नहीं है, हम दादा, इसने हम आज तक बाप पुरखा नहीं पढ़े। वो पढ़े ल पड़थे मोर दादा, पढ़ लेवा गा। अमली ले पढ़े नहीं भैया। ई इमली का? का? ई ईख का? ऊ। रोरा छुट्टी होगे, जाओ। रोरा छुट्टी होगे, जाओ।